ଜୟଗୁରୁ ମୁଁ ଦେବରାଜ ୱେଲକମ୍ କରୁଛି ମାଇ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ଦେବରାଜ ଲାଇଭ୍ ଭିଜନ୍। ଆପଣମାନେ କେମିତି ଅଛନ୍ତି? ମୁଁ ତ ଭଲରେ ଅଛି, ଆଶା କରୁଛି ଠାକୁରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ଭଲରେ ଥିବେ। ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଯିବା ଆଜି ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ଲଗ୍କୁ। ଆଜିର ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ ଆମେ ଯିବା ଗୋଟେ ବିଶେଷ ସତ୍ସଙ୍ଗ ଯିବା। ଯେଉଁ ବିଶେଷ ସତ୍ସଙ୍ଗ ଦେଖିବା ଆମର ଶ୍ରଦ୍ଧେୟ ଜୟପ୍ରକାଶ ଦାସ ଭାଇଙ୍କର ମାନେ ଜେପି ଭାଇଙ୍କର ଗୋଟେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଯାତନ। ଆପଣଙ୍କୁ କେମିତି କ'ଣ ଲାଗୁଛି ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରି ତ ଜଣାଇବେ। ଆଉ ଡେରି କରିବେ ନା, ଆସନ୍ତୁ ଯିବା ଦେଖିବା ଜୟପ୍ରକାଶ ଦାସ ଭାଇଙ୍କର ବହୁତ ସୁନ୍ଦର ଯାତନ। ଆସନ୍ତୁ। जुगत्राता श्री श्री ठाकुर जगतजननी श्री श्री बड़मा परम पूज्यपाद श्री श्री बड़दा प्रधान आचार्य देव श्री श्री दादांकर श्री चरणार बिंदरे मोर कोटि कोटि प्रणाम निवेदन कर। सत्संग उपस्थित वरिष्ठ ऋतिक देवता गुरु भाई माने माँ माने छोट छोट पिला माने समस्त को मोर प्रीतिपूर्ण जय निवेदन कर। आज ये सांध्य सत्संग आम मान पाखे निवेदित श्रद्धेय उत्कल भाई तांकर सुपुत्र आदित्यर ये जन्म दिवस उपलक्षे श्री श्री ठाकुर पद प्रांतरे आज ये नाम संकीर्तन आयोजन होती। तेबे परम पिता निकटरे मोर आनुष्ठानिक प्रार्थना जे से पिलाटीर पंच महाजीवन मंगलमय हो उठू, यह ही दयाल निकटरे प्रार्थना। आनुष्ठानिक प्रार्थना कहिबार अभिप्राय या जे परम पिता पाखरे मनीषर अंतरर भावटा निवेदन हुए आ परम पिता ताहा मंजूर करती। आम प्रार्थना मुहरे कहिले मंजूर करती, न कहिले मध्य मंजूर करती, जेहेतु उद्योक्ता अंतर भितर चाहिए जे परम पिता पाखे सत्संग निवेदन हम आउ से जे संतानर मंगल उद्देश्य ठाकुर पाखे आज ये आयोजन यह मंजूर हो सारी से समय जो समय से प्रथम भावी थे जे मु गोटे सत्संग टे करी। ठाकुर जगत ये सब भारी आश्चर्य और विचित्र मध्य लगे, प्रकाश नकरी मध्य तांको पाखरे शब्द माध्यम कथा माध्यम किसी न कही पाखे केमती अंतर कथाटा जाइकी पहुंची पारे। ठाकुर जिते थिले ठाकुर जो खड़म पिंधती पादरे जड़े भाई मन मन भाविबे जे से तो मोर प्रभु, से तो मोर गुरुदेव, मु तो मो जीवन इष्ट आराध्य, ताको अंतर श्रद्धा करती। तेणु भाविबे जे मु खड़म टिक को नहीं मो पाखे रखती श्रद्धारे मुझे मानती मो गुरुकर गोटे स्मारकी हिसाब से मुझे रखती। मन भितर ये जिनटा को भावी भावाटा कौ प्रकार कहीं आम सब शुणुचु जे भावर ठाकुर से भावटा केमिति परदिन जिते सी आसती ठाकुर पाखक ठाकुर से भाई की कहते ए चल टे बजार जा बजार जीवा, हाँ चल बजार जा तो बजार नहीं गले ठाकुर सागर सी जाइए आर टे जोता किणवा माने जो खड़म पिंधती सी गोटे किणा हो ठाकुर पाद साइज देखे से दुकान रू किणा हला पुराणाटा से पड़ी ठाकुर ताकू से भाई जन को कहते अरे एटा कौन करवा कि तू गोटे काम कर एटा तू रखी था। से भाईटीर आखि छल छल ही उठी परम पिता तार अंतर कथाटा तांको पाखरे पहुंची से बुझी पारी से भाई जनक जे आम अंतर भितर रही जहाटा भावुचु जहाटा चिंता करुचु ता से मंजूर करती। से परिप्रेक्षी रे कथाटा मु कहली साधारणतः जन्मदिन रे आनंद तो समस्त हुए, जार जन्मदिन नुआ ड्रेस टी हम समस्ते गोटे शुभेच्छा जनइबे घरे आम ओडिया लोक हिसाब से पिठा पणा विभिन्न जिनस टिके हुए, केक आजिकल कटा जाउची, सोशल मीडिया रो जुग हलानी गोटे फोटोटे येटे व्हाट्सएप रे फेसबुक रे छाड़िले बहुत शुभेच्छा छुटी आसुची, जार जन्मदिन हम ताकू बहुत भल लगे। पुणी घर परिवार भितर मध्य जे संतानटे पाइछंती से संतान पाई मध्य गोटे पिता माता मध्य खूब
ଧନ୍ୟ ମନେ କରନ୍ତି ଯେ ଆମ କୂଳରେ ପ୍ରଭୁ ଗୋଟେ ସନ୍ତାନ ଦେଇଛନ୍ତି। ସେଟା ପୁତ୍ର ହେଇପାରେ, ସେଟା କନ୍ୟା ହେଇପାରେ। ଆଉ ପୁତ୍ର କଥାଟା ବିଶେଷ। ପୁତ୍ର କଥାଟା ଏଇଟା ଏଇଥିପାଇଁ କହୁଛି, ଜନ୍ମଦିନଟା ପ୍ରଥମେ ଏଇଟା କହିସାରେ ତାପରେ ସେଟା କହିବି। ଆମେ ଯେ ଜନ୍ମଦିନ ପାଳନ କରୁଛୁ, ଯେତିକି ଆନନ୍ଦିତ ହଉଛୁ, ଆମର ଏଇଟା ପ୍ରଥମ ଜୀବନ ନୁହେଁ। କେତେ ଅତୀତରେ ଜୀବନ ଆମେ ଅତିବାହିତ କରି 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 ଏଇ ଜୀବନରେ ପହଞ୍ଚିଛୁ, ଯୋଉଟା ଆମର ବିତି ଯାଇଥିବା ବିଗତ ଦିନଟା ଆମର ମନେ ନାହିଁ। ଯୋଉଟା ଆମର ଅତୀତ, ଯଦି ସେଇଟା ଆମେ ମନେ ପକେଇ ପାରୁଥାନ୍ତୁ ଯେ ଆମେ ଦିନେ କଣ ଥିଲୁ, କୋଉ ଅବସ୍ଥା ଦେଇକିରି ଆଜି ବର୍ତ୍ତମାନର ଜୀବନଟା ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛୁ, ଯଦି ସେଇଟା ଆମେ ଜାଣି ପାରୁଥାନ୍ତୁ, ଆଉ ଏହା ମଧ୍ୟ ଜାଣି ପାରୁଥାନ୍ତୁ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଜୀବନ ଉପରେ ଆଗାମୀ ଜୀବନର ଯୋଉ ଲକ୍ଷ୍ୟ ଯାହା ରହିଛି, ଆମର ଯୋଉ ଆଡ଼ିକି ଗନ୍ତବ୍ୟ, ସେ ଆଡ଼ିକି ଏଇ ବର୍ତ୍ତମାନକୁ କେନ୍ଦ୍ର କରି ତାକୁ ନେଇ ସେ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚେଇ ହବ। ଏତକ ଯଦି ଜାଣିପାରନ୍ତୁ, ଅତୀତଟା ଦେଖିପାରନ୍ତୁ, ଆଉ ଭବିଷ୍ୟତରେ କି ଗୋଟେ ଜଣେଇ ଦିଅନ୍ତେ ସେମିତି, ତାହେଲେ ୟା ଠାରୁ ବଡ ଆନନ୍ଦ ଆଉ କିଛି ନାହିଁ। କଣ ଏଇ ଜିନିଷଟା? କାହିଁକି ନା ମୁଁ ଏଟା ଜାଣେ, ମଣିଷ ସଫଳତା ପାଇବା ପରେ ସାଧନାକୁ ଭୁଲେନି। ଯେ କୌଣସି ଦିଗରେ ସଫଳ ହେଇଛି, ପାଠ ପଢିକି ପାସ୍ ବି ହଉ, ଗୋଟେ ବ୍ୟବସାୟ କରିକି ଉନ୍ନତି କରିଥାଉ, ଯିଏ ଗୋଟେ ପରିବାରଟାକୁ ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ଆଣି ଛିଡା କରିବାଟା ହଉ, ଯାହା ହଉ, ସେ ତାର ଯୋଉ ସଂଘର୍ଷ, ତାର ଯୋଉ ଅତୀତ, ତାର ଯୋଉ ସାଧନା, ସେଇଟାକୁ ସେ ଭୁଲି ଯିବାକୁ ଚାହେଁନି, ବରଂ ସେଇଟାକୁ ମନେ ପକେଇ ସଫଳତାର ଆନନ୍ଦ ନିଏ। ମନେ ପକେଇବା ପାଇଁ ସ୍ମୃତିବାହୀ ଚେତନା ଜାଗ୍ରତ କରିବାର କଥା କହିଛନ୍ତି। ଦୀକ୍ଷା ନେବା ସମୟରେ ଯେମିତି ଆମକୁ କୁହାଗଲା ଜପ ଧ୍ୟାନ କରିବା, ଇଷ୍ଟବୃତ୍ତି କରିବା, ପ୍ରାର୍ଥନା 2 ମିନିଟ୍ କରିବା, ସେମିତି ଗୋଟେ ବିଧାନ ଅଛି ଦୀକ୍ଷାର ନିୟମ ଭିତରେ, ସେଟା ହଉଛି ସବାସନ। ଏଇ ସବାସନ କଲେ ଆମର ଏଇ ଯୋଉ ସ୍ମୃତିବାହୀ ଚେତନାଟା ଜାଗ୍ରତ ହବ। ଆମେ ଅତୀତକୁ ହୁଏତ ମନେ ପକେଇ ପାରୁ ଯଦି ସେଇ ସାଧନା ଭିତରେ ରହୁ। ଆଉ ସେଇଟା ହେଲେ ମଣିଷ ଯେ ଇଧର ଉଧର ହଉଛି, ଆମେ ଯେ ମାୟାର ବଶବର୍ତ୍ତୀ, କାରଣ ମାୟାଟା ରହିଛି, ଆମେ ଯେ ସବୁ ଜାଣି ଯୋଉ ଭୁଲ କରୁଛୁ, ସେଇଟା ହୁଏତ ଟିକେ କମି ଯାଆନ୍ତା। ବହୁ ଜାଣି ବହୁ ଜ୍ଞାନ ରଖି ମଧ୍ୟ ମଣିଷ ମାୟା ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ ହବ। ମାୟାଟା ହଉଛି ଏଇ ପ୍ରକାର। ସେ ଯେମିତି ମାନେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଯେମିତି ନାରଦଙ୍କୁ ମାୟାଟାକୁ ବୁଝିବାକୁ ଯାଇକିରି କହିଥିବେ ଯେ ଯାଇକିରି ମୋ ପାଇଁ ନଦୀରୁ ଜଳ ମୁନ୍ଦେ ଆଣ, ଆଉ ନାରଦ ଆସିଥିବେ ଜଳ ମୁନ୍ଦାଇ ନେବା ପାଇଁ ନଦୀକୁ। ନଦୀରେ ଦେଖିବେ ଜଣେ ତରୁଣୀ ଯିଏ ନଦୀରେ ସ୍ନାନ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସେଇ ଯୋଉ ସୁନ୍ଦର ଚେହେରା ଦେଖି ବିମୋହିତ ହେଇ ଉଠିଥିବେ, ତାଙ୍କୁ ବିବାହ କରିବେ, ବିବାହ କରିକି ସନ୍ତାନ ହବ, ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ଚାଲିଯିବ, ପରେ ପରେ ଅବସ୍ଥା ଭିତରେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ସେଇ ସନ୍ତାନ ସନ୍ତତିଙ୍କର ଦୁଃଖ ବିୟୋଗରେ ସେ ଆସିକି ସେଇ ନଦୀ କୂଳରେ ଯେତେବେଳେ ଯାଇକିରି ଝୁରୁଥିବେ, ସେମାନଙ୍କୁ କାନ୍ଦୁଥିବେ, ସେତେବେଳେ ପୁଣି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରକଟ ହେଇକି ତାଙ୍କୁ ବୁଝେଇବେ, ନାରଦ ପାଣି ମୁନ୍ଦେ ମାଗିଥିଲି କାହିଁ? ସେତେବେଳେ ନାରଦ ବୁଝିପାରିବେ ଏ ମାୟା ବୋଲି ଜିନିଷଟା କଣ। ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିକି ଆସିଛୁ। ସଂଘର୍ଷର କଥାଟା କହୁଥିଲି, ସମସ୍ତେ ଏଇ ପବନରେ, ଏଇ ଇଥର ଲେବୁଲରେ, ଏଇ ସୂକ୍ଷ୍ମ ଜଗତରେ କେତେ ଘୁରି ଫେରିକି ଗୋଟେ ବାପା ମାଙ୍କର ଆମେ ଗୋଟେ ଚାହିଁଛୁ ମିଳନ ଭିତରେ ଆମେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିବୁ, ସେଟା ଆମର ମନେ ନାହିଁ। ଆମ ସାଙ୍ଗରେ ଆମର ସଙ୍ଗ ପାଙ୍ଗ କିଏ ଥିଲେ, କେତେ ସାଥୀ ଭିତରେ ଲଢେଇ କରିକି ଆମେ ଜିତିଛୁ, ସେଇଟା ଆମର ମନେ ନାହିଁ। ବିଗତ ଜନ୍ମଟା ଆମର କଣ ଥିଲା, କୋଉ ଅବସ୍ଥାରେ ଆମେ ମରିଛୁ, ସେଇଟା ଆମର ମନେ ନାହିଁ। କି କର୍ମଫଳର ଛନ୍ଦରେ ଛନ୍ଦାୟିତ ହୋଇକିରି ଆଜି ଜୀବନରେ ଏଇ ବାପା ମା ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଏଇ ପ୍ରକାର ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥା ଦୁରାବସ୍ଥା ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛୁ, ତାଟା ଆମର ମନେ ନାହିଁ। ଆଉ ଏଇ ଯେ ଅବସ୍ଥା ଭିତରେ ଆଜି ପୁଣି ନୂତନ ଭାବରେ ମାୟା, ନୂତନ ଭାବରେ ପୁଣି ଜଗତ, ପୁଣି ମଣିଷର ଅଜ୍ଞାନତା, ପୁଣି ପ୍ରବୃତ୍ତିମୁଖୀନତା, ତା ଭିତରେ ମଣିଷଟା ଚାଲିବ କେମିତି? ସେଥିପାଇଁ ଜୀବନରେ ଦରକାର ହେଲେ ଗୁରୁ, ସେଥିପାଇଁ ଦରକାର ହେଲେ ଆଦର୍ଶ। ବିପାକ ପଥେ ହାତ ଧରି ଯେ ଚଲାର କାଇଦା ଶିଖାଇ ଦିଏ, ତାଙ୍କୁ ହିଁ ଜାଣିବୁ ଗୁରୁ ବୋଲି। ତାଙ୍କୁ ଧରିଲେ ନାହିଁରେ ଭୟ। ଏଇ ବିପାକଟା ଯେମିତି ସ୍ଥୂଳ ଜଗତରେ ସେମିତି ସୂକ୍ଷ୍ମ ଜଗତରେ ମଧ୍ୟ
ଯେମିତି ଆମେ ଏଇ ଲୋକଚକ୍ଷୁରେ ଦେଖୁଥିବା ବିଭିନ୍ନ ଘଟଣା, ତା ଭିତରେ ବହୁତ ଅଘଟଣ ମଧ୍ୟ ରହିଛି, ତା ଭିତରେ ମଧ୍ୟ এই সমস্ত প্রকার বিপাক মধ্যে যে আমার গন্তব্যর বাটটা আমাকে ধরাই দিয়ন্তি বুঝাই দিয়ন্তি সে হচ্ছেন জীবনে গুরু। আউ আমার আদিত্য এই বর্ষ এই যে 12 বর্ষ পুরি 13 বর্ষ হয়েছি পূজ্য শুভদাঙ্ক ঠারু দীক্ষা প্রাপ্ত হই এই জীবনের গুরুকে গ্রহণ করেছি। আউ এই যে গুরু গ্রহণটা হেলা এটা আদিত্যর মায়া তাকে গ্রাস করু করু 12 ବର୍ଷ ବୟସରେ ଆମ ଗୁରୁ ଗ୍ରହଣ ପ୍ରଥା ଥିଲା। କାହିଁକି ନା 12 ବର୍ଷ ବୟସ ପରେ ମଣିଷ କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ଧରେ, ମଣିଷ ଭିତରେ କାମଭାବ, କ୍ରୋଧ, ଲୋଭ ଯାହା କହୁଛେ ସବୁ ଜିନିଷର ଏଟା ବୃଦ୍ଧି ହୁଏ ଭିତରେ, କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ପ୍ରବୃତ୍ତିର ଭାବଟା। ସେଇ ସମୟରେ ନିୟନ୍ତ୍ରଣଟା ଦରକାର। ଆଉ ସେ ନିୟନ୍ତ୍ରଣଟା ଏ ମନ୍ତ୍ର କରେ, ଠାକୁରଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର କରେ। ଏ ସମସ୍ତ କିଛି ଭିତରେ ବାଟ ଦେଖିବା ପାଇଁ ଏଇ ଜୀବନରେ ଗୁରୁଙ୍କର ଅନୁଶାସନବାଦଟା ବାଟ ଦେଖାଏ। ସେଥିପାଇଁ 12 ବର୍ଷ ବୟସରୁ ଗୁରୁ ଗ୍ରହଣର କଥା କୁହାଯାଏ। ଆଉ ଏଇ ଯେ ବାପାଙ୍କର ପୁତ୍ର ପାଇବାର କଥାଟା ଏଇଟା ହଉଛି ଏମିତିଆ କଥା, କେତେ କେତେ ଜନ୍ମର କେତେ ଋଣ ତିଆରି ହେଇଥିଲେ, ଋଣ ଗଚ୍ଛିତ ହେଇକି ଥିଲେ ସନ୍ତାନରେ ପୁତ୍ର ଲାଭ ହୁଏ। ପୁତ୍ର ଲାଭଟା ହଉଛି ଋଣ ପରିଶୋଧ କରିବା। ବାପ ପୁଅକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ, ପୁଅକୁ ଖାଇବାକୁ ଦବ, ପିନ୍ଧିବାକୁ ଦବ, ତାକୁ ଚଳେଇବ, ତାର ସବୁ କିଛି କରିବ। ପୁଅ ଯଦି ବାପକୁ ଆକଟ କରିଦବ କିଛି କହିପାରିବନି, ତାର ମୋହ ତାକୁ ସେତକ ସହ୍ୟ କରେଇବ। ପୁଅ ଯଦି ବାପକୁ ନ ପଚାରିବ ବାପ କେବେ କହିବନି ତାକୁ ମାନେ ମାରିଦେବା ପାଇଁ। ତା ଠାରୁ ଜନ୍ମ ଏଇ ପ୍ରକାର ଋଣ ପରିଶୋଧ କରୁଥାଏ। ଅତୀତ କର୍ମ ଫଳରେ ଅନେକ ଜିନିଷ ଋଣ ଥାଏ ଯୋଉଟା ବାପ ତାର ତା ପାଇଁ ପିନ୍ଧିବାକୁ ଦବ, ତାର ଯତ୍ନ ନବ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାପର ଜୀବନ ଅଛି। ଋଣ ପରିଶୋଧ ଏଇଟା ଯଦି ଗୋଟେ ବାପ ଜାଣେ, ତେବେ ଜୀବନରେ କର୍ମଫଳ ହାତରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ଆଉ କର୍ମଫଳ ବନ୍ଧନ ଭିତରେ ବାନ୍ଧିକିରି ନୂତନ କର୍ମ କରିବା, ଏଇ ଯୋଉ ଜ୍ଞାନଟା ମଣିଷ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରିବ ଜୀବନ ଯେତେବେଳେ ସଦ୍ଗୁରୁ ଆସିବେ। ଜୀବନରେ ସଦ୍ଗୁରୁ ଆସିଲେ ସେତିକିଟା ଲାଭ ହୁଏ। ଆଉ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ଦୀକ୍ଷା ନେଲେ, ମନ୍ତ୍ର ପାଇଲେ, ଏଇ ଦୀକ୍ଷାର ବିଶେଷତ୍ୱ ହଉଛି ଏଇଆ ଯେ ସେଇଟା ସମ୍ପଦରେ ସ୍ଥିରତା ରଖେ, ବିପଦରେ ପରିତ୍ରାଣ ଆଣେ। ସମ୍ପଦରେ ସ୍ଥିରତା ଭେରି ମିନିଂଫୁଲ। ମଣିଷ ପାଖରେ ଟଙ୍କା, ପଇସା, ଧନ, ଜ୍ଞାନ ଯାହା କିଛି ଆସିଲେ ମଣିଷ ଧରାକୁ ସରା ମଣିବନି, ଯାହା ନାହିଁ ତା ଗୋଟେ କରି ବସିବ। ସମ୍ପଦରେ ସ୍ଥିରତା ନାହିଁ, ଅସ୍ଥିର ହେଇ ଉଠେ। ସେଥିପାଇଁ ପଇସା ଆସିଲେ ଲୋକଙ୍କର ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା, ବୁଲି ବାଣୀ ସବୁ ବଦଳିଯାଏ। ପଇସା ଆସିଲେ ଲୋକ ଅହଙ୍କାରୀ ହେଇ ଉଠେ। ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ଦେବ ୟାର ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେଇକି କହୁଛନ୍ତି। ଗଙ୍ଗା ଘାଟରେ ବସିଛନ୍ତି, ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ଗଙ୍ଗା ଘାଟ ଦେଇକି ଯାଉଛନ୍ତି, ଗୋଟେ ଲୋକଟି ସେ ଗଙ୍ଗା ତୀରରେ ବସିଛି। ସିଏ ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସଙ୍କୁ ଦେଖିକି କହୁଛି, କିଏ ଗୋସେଇ ତମେ କୁଆଡେ ଯାଇଥିଲ କି? ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ଦେବ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ତାଙ୍କ ଭଣଜା ହୃଦୟ ସିଏ ଥିବେ। ତମେ ବୁଝିଲୁ ହୃଦୟ, ଏ ଲୋକଟାର ବୋଧେ ପଇସା ହେଇଛି, ଇଏ ଦିନେ କାଳେ ମତେ ଏମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରେନି, କେବେ ପଚାରେନି, ଆଜି କଣ ଏତେ ଜୋରେ କହୁଛି, ତାର ବୋଧେ ଟଙ୍କା ହେଇଛି। ଆଉ ହୃଦୟ ଯାଇକିରି ଖୋଜ ଖବର ନେବେ ସତ ସତିକା ସେ ଲୋକର ଗୋଟେ ପଇସା ହେଇଛି, ସେ ଗୋଟେ ପଇସା ପାଇଛି। ତେଣୁ ତା ଭିତରେ ତାର ଚାଲି ବୋଲି ସବୁ ବଦଳି ଯାଇଛି। କଥା କହୁଛି ଠାଣିରେ କଥା କହୁଛି। ଲୋକ ଜ୍ଞାନୀ ହେଲେ ଲୋକ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଜ୍ଞାନାଭିମାନଟା ଗୋଟେ ଦେଖାଏ, ମୁଁ ଗୋଟେ ଜ୍ଞାନୀ। ଲୋକ ପାଖରେ ଧନ ଆସିଲେ ଯେମିତି ସେମିତି ସବୁ ପ୍ରକାର ସମ୍ପଦ ଆସିଲା ପରେ ଲୋକ ନିଜକୁ ସ୍ଥିର କରିପାରେ ନା। ଠାକୁରଙ୍କ ବୀଜ ମନ୍ତ୍ର ସମ୍ପଦରେ ସ୍ଥିରତା ଆଣେ। ବିପଦରୁ ପରିତ୍ରାଣ, ବିପଦରେ ପଡ଼ିଲେ କେହି ପରିତ୍ରାଣ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, କେହି। ମଣିଷ ପଙ୍କ ଦଲଦଲ ଭିତରେ ଫସିକି ରହିଥିବ, ଏଇ ଦଲଦଲ ବାହାରେ ଥିବା ଲୋକଟା ଆମକୁ ଏଇ ପଙ୍କ ଦଲଦଲ ଭିତରୁ ବାହାର କରିପାରିବ। ମାୟା ଭିତରେ ଆବଦ୍ଧ ଥିବା ଲୋକଟା କେବେ ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କରିପାରିବ ନାହିଁ। ଆମେ ସମସ୍ତେ ହଉଛେ ପ୍ରବୃତ୍ତିର ଅଧୀନ, ଏକମାତ୍ର ପ୍ରବୃତ୍ତିର ଅଧୀଶ ହଉଛନ୍ତି ପୁରୁଷୋତ୍ତମ। ତାଙ୍କର ଶରଣାପନ୍ନ ହେଲେ, ତାଙ୍କର ନୀତିବିଧି ଅନୁସରଣ ଭିତରେ, ତାଙ୍କର ଯୋଉ ଦୀକ୍ଷା ଭିତରେ ତାଙ୍କର ଯୋଉ ହାତଟା ତାଙ୍କ ହାତରେ ଯୋଗଯୁକ୍ତ କରାଯାଏ, ସେତେବେଳେ ଲୋକଟା ଉଦ୍ଧାର ପାଇଯାଏ। ବିପଦରୁ ପରିତ୍ରାଣ, ନାନା ବିପଦ, ମଣିଷର ଯେକୌଣସି ବିପଦ ଠାକୁରଙ୍କୁ ଧରୁ, ଆସ୍ଥା ଟିକେ ଭିତରେ ରଖୁ, ସେ ଦେଖିବ ପରିତ୍ରାଣଟା କେମିତି କରାଯାଏ, କେମିତି ହୁଆଯାଏ। ଏଇ ଭାଇମାନେ ସାନ୍ତ୍ରାପୁର ଭାଇମାନେ ଆମର ସବୁ ଉତ୍ସବ କରିବେ। ଭାଇ ମା ମାନେ ଉତ୍ସବ କଲେ ଆମେ ସବୁ ମାଉସୀ ମା ସତ୍ସଙ୍ଗ ଭିତରେ ଆମର ରୁଟ୍ ଜିନିଷ ଆଲୋଚନା କଣ ହୁଏ, ଆମର ଦେଖିବେ ଆଲୋଚନା ହୁଏ। ପୂଜ୍ୟ ନରେନ୍ଦ୍ର କୁଆଡେ କହିକି ଭାଇମାନଙ୍କୁ ସେଟ୍ କରିକି ଛାଡିଛନ୍ତି। ଆନନ୍ଦ ବଜାରରେ ଯିଏ ଓଳଉଛି
तार केड़े केड़े कर्मफल से सफा करुच्ची इष्ट कर्म करने भाई मान भर व्याकुलता मु अर्घ्यभिज्ञा करने अर्घ्यभिज्ञा कले कौन हम ना अष्ट पार्श्व कटिव अर्घ्यभिज्ञा कले अहंकार अभिमान दूरे तेणु आमर भाई माने अर्घ्यभिज्ञा करने बाड़िया बाड़ी आम जीवु भाई दुआर मुहरे आम आज्ञा ठाकुर अनुकूल चंद्र दीक्षित आम आज्ञा आईलु से गाड़ी दौ गाड़ी दे भाई मान बुझा भाई मोर कर्मफल थी मो ये गाड़ी देला नहले मो घरे गाड़ी खाई कि ऑफिस रे गाड़ी खाई कि साई पड़ोस रे गाड़ी खाई एटा ए बुझीबाटा बासन माजुची इष्ट कर्म भितर बाडुची गोडरे गोटे कंटा गली गला पड़ी जाई के अंटा रका ही गला से ताकू भाबी नउची मोर इष्ट कर्म भितर जोटा पत्थर पड़ितांदा गोटे टेकाटा पड़ी चलीला ए होची कांसेप्ट क्लियर इष्ट कर्म भितर मोर मंगल हुए ठाकुर बाणी रे कोन कहले पवित्र ग्रंथ से ठाकुर शाश्वती ग्रंथ ठाकुर से इष्टार्थे जो माने जहा किछि हरांती जहा किछि उत्सर्ग करंती से माने हजार गुण रे ताहा पांती इष्टार्थे जहा हरांती कौन हरांती हमें कौन हरैलु अरे इष्ट को तो धरिलु पाइला पई हरैलु कौन हरैबाटा होजी प्रकृति भितरु निजको हजी बाहर करी इष्टकर हे उठिबा से आनंदटा को हरैबा ठाकुर म दीक्षा दी कुआला भोर उठ की इष्टोति कर आम कि तो शीत दिन कमरटे जाके गोड़ी की भारी मजा किए उठुची इष्टोति करूची आ रह समस्त खाली एते भोर उठिचती आ खाली ठाकुर बा भापर ठाकुर मो दिन 9टा रे 10टा रे उठ की भाबेई करी टिके नाम भाम करी करी कले भी ठाकुर नेबे हबन एई कथा बुझेइचे किंतु सेठी इष्टार्थे मोर आलस्य विरुद्ध में लड़ाई कली आलस्य टिके सुख दउतला तो एई जो लड़ाई करी भोर उठिकी इष्टवतीरा निवेदन करिबी एईटा जो आगंतुक आनंदटा को आमंत्रण करिवो मु बुझी परिबिनी मो जीवन भितरे बहुत गुडाय समस्या आसे जहाँ समस्यार उत्पत्ति क्षेत्रटा होउची ए इष्टवतीरे गंडगोल आ इष्टवतीटा ठीक कर देले बहुत समस्या गुडा समाधान आपणा छाई ही जाए तेरे ठाकुर गोटे बाणी अछि चला पथरे जते बेले किछि व्याघात आसिला बोली बुझीबू सेते बेले जानिबू इष्ट वृत्ति रे ही गंडगोल रहिछि अर्थ दउचे भाबुचु डेली गोटे पैसा दिया होछि हरैलु टंकाटे देलु 2 टंका देलु 5 टंका देलु एई टिके दबाटा बहु गुण रे से हमकु भरी दियंती अर्घ्य उत्सव हुए भाई माने पकड़ी याकू ताकू उठाई की कहती आमे माने मध्ये निजे पकड़ू जहा जेते गोटे काढी की दउछु आ भाबुछु अरे भाई माने कहिले जे गोटे देई देली संकोच सृष्टि हला भाई गोटे कहि देले मना करि पेलिनी आ हे भाई आइथले ए भाई आइथले से भाई आइथले मोटे ताको मुह चाहि देई देली देई की खुशी होवा दरकार ठाकुर किछि नियंतेनी ठाकुर सब दियंती रामकृष्ण परमहंस को जने लोक आसी देली पैसा मागे आ रामकृष्ण परमहंस दा कोन करती कहले कहबे तू मत गोटे पान दे से गोटे पैसा मागे ता पैसा दते ता गोटे पान दे काहे की ना एई जे ईश्वर ताठू जानि की नेले ए नवा माध्यम रे ताकू देबे ईश्वर दबा पई चाहंती आ ठाकुर सेति में बुझेई चंती सेई जे याकर कथा कोटी वस्त्र प्रदान होला काहा पुरा हमर द्रौपदी को जेटा कोटी वस्त्र प्रदान होला सेटा ठाकुर कहउछथि तार अनेक पूर्व भगवान श्री कृष्ण जानितले एई प्रकार विपद आसुची गुरु जानि पारंती ईश्वर जानि पारंती सेति पई गोटे फंदी करिकि तांकर एक अंगुठीटा को खंडिया करनेले रक्त बोही चलीची आखो पाखरे समस्ते कहउछथि एहे रक्त बोही गला समस्ते कहउछथि समस्ते व्यस्त सेते बेले द्रौपदी किछि परवाह न करिकि गोटे पिंधिथिबा पाट सेते बळर बहुत दामिकिया पाट ता ना होची महर पाट से पाटर जो कानी की चिरी की श्री कृष्ण का अंगूठे गुड़े देथिले आउ प्रभु पाई गले मते टिके दवा दरकार बाकी दवाटा मु देबी आउ जहाटा देइथिले सेटा केबे को शास्त्र रे लिखा हलानी एते की मीटर देइथिले कोटी वस्त्र प्रदान करथिले लज्जा निवारण पाई जहां दरकार ता देइथिले एइटा एइ जो हरैबा
उत्सर्ग करिबा दबा इष्ट कर्म पई भाई माने सत्संग आसंती शीतरे के कुआड दौड़ी के आसी करूचंती के भाई गोटे आज भजन टे गाउचंती के जने इष्टार्थे जहा करूचंती गोटे को लोकटा को डाकिचंती ए जो समय दउचंती ए दबाटा बहुत भाबरे भरी दिए आम जीवन रे ठाकुर किछि नियंतिनी ठाकुर अनुकूल चंद्र एमिति गोटे अनुष्ठान गढ़ी नांती दले भक्त शिष्य ये करिकरी तांको ठार प्रशंसा साउंडी नबा आउ सेमानकु बेठी खटेइबा ता दुने से लोक ठार नियंती ताकू आहुरी दबा पाई सेति पई ठाकुरर कथाटा होची या जे जेते बेले केही जने दीक्षा निये आउ इष्टवृत्ति करे सेते बेले मते से सुजोग दिए जे ता जीवन रे मु किछि करि परिबि से सुजोगटा से मते दीक्षा आउ इष्टवृत्ति माध्यम रे मते से दिए हमर बहुत लोक प्रश्न करती दीक्षा भाई नबुन दीक्षा माने गोटे नियम रे बांधी हिजिबा इष्टवृत्ति करिवु कोन गोटे आजि काली बहुत बाबा सब धरा होउचंदी तम ठाकुर आउ सेति बाबा ही नथिले तो पैसा पत्र नेकी कोन गोटे जिंस पैसा पत्र काहे काकुडी नौ नाथि काहे उखुडा नौ नाथि काहे एमते मन रे विभिन्न कथा नेकरी तांकर आप्त वाक्यटा को अविश्वास करिबा एटा होची काल एटा होची दुर्भाग्य कपाले दुख आसार आगे अविश्वास ऐसे पड़े नाम भूले जाए जहार जीवन में दुख थाए आपण देखिबे से गोटे अधिकित होइथौ बा दीक्षित होइथौ ए अकाट्य सत्य ए कथा गोटे लोक ठाकुर को चरण को आसिया को चाहनी बहुत जाजन करा जाउछ ताको ससम डका जाउछ आसिया को चाहनी ताको ग्रह ताको माडी बसिछि तार गोटे अदृष्ट तार कर्मफल ताको डाकुछि ताड़ी से ताको भिडी ताड़ी नै गलानी ताको एटा भल लागु ताको भलटा भल लागिबो नाही आ दीक्षा नेइथिबा समय रे मध्य इष्टपति बेला इच्छा होबनी सत्संग जिया इच्छा होबनी गुरु भाई की देखिले माने दूरी जिया इच्छा हो ये मध्य एई अविश्वास रो गोटे गोटे खियो नाम भूले जातो नाम ध्यान एडा करे को भल लागिबोनी ठाकुर एटा कहउचंदी कपाले दुख आशा लागे अविश्वास से पड़े नाम भूले जाए एटा लक्षण जे आगामी दिन रे किछडे विपद आसुची जोटा रामकृष्ण परमहंस देव कहले पित्त अधिका ही जाइतिले पाटी की सब जिंस पिता लागे मिश्री भी पिता लागे ज्वर बेले पिता लागे कि सब खाद्य ता भीतर हमर पित्त अंशटा अधिक हो जाय सेमती दुखटा बहुत माने हम जीवन में भोगिया को थिले भलो आदौटा भलो लागिबो नाही सेति पई ठाकुर मोर गोटे कथा भलो लागू न लागू सुनिते बहुत भाई माने सत्संग रे जाजन करती ताकू जाबुडी की धरिया दरकार ठाकुर को विधान ताकू ठीक भाବରେ माडी मगच करूथिबा कथा इच्छा होनी नाम दुर किछि नाही मते उठियार अछि बसियार अछि ठाकुर को आखि बुझिले ध्यान होबनी न हो ते ठाकुर को चाहि कि नाम करूथिबी एई निष्ठाटा भव सागर कांडारी एई निष्ठाटा हमक हमर असमय हम पार करि नै चली जिवो एई निष्ठाटा हमक हम जीवन गंतव्य देखैबो एई निष्ठाटा हमर पूर्वर जो अतीत कर्मफल जो कथाटा कहिली सेथुर बाहर कि हमर दिग्दर्शनटा देखैबो एई निष्ठाटा सेथि पई ठाकुर ए सब जो विधान प्रतिदिन इष्टवृत्ति करिवे प्रतिदिन प्रार्थना करिवे आमे कहू भाई प्रतिदिन प्रार्थना किए करूछु मते जण गुरे कहले भाई प्रार्थना करूनु केते वर्ष वाणी करिनी माने केते वर्ष से कहले 1.5 वर्ष खंडे होबो मु बोधे प्रार्थना सकाळ प्रार्थनाटा कोन जानिनी आ जदी मते कोड हठात कहि दो प्रार्थना लूप पर बोधे बाळ तळाई जो भूल भाई जो कारण तो करूनी आ मते एकुटिया जदी कोड प्रार्थना कर सत्संग रे आले मु काई डेरी जाउछि कि काला दिके माइक फाइक धरै देबे मोर भूल हे जो लोक लज्जित माने लोक माने लज्जा लागि बस प्रार्थना भूल करछि ए लोकटा मु थरे दे हेछि सेति प्रार्थना गडला परे जाय जण भाई कहले प्रकाश कले ता माने निष्ठाटा नथिले जीवन असुविधाटा आसे आउ एई जे जीवनर आनंद आनंदटा सबले सत रे थाए ठाकुर सेति पई এই যে কথাটা কইতে সে পরিপ্রেক্ষিতে কথাটা হচ্ছে ইয়া ঠাকুর কইলে সত্যাঞ্চন তুমি লতার স্বভাব অবলম্বন কর আর আদর্শ রূপ বৃক্ষকু জড়াই ধর সিদ্ধ কাম ହେବ লতার স্বভাবটা হচ্ছে ইয়া সে নিজে চালি উঠি পারিব नाही সে জনক আশ্রা করি তা জীবনে উঠিব এইটা হচ্ছে লতার স্বভাব নিজে সে বঢ়ি পারিব नाही আমকু লতা ভଳି স্বভাবটা কইব তুমি तुमर निजर मन ओडा किछि जिंस रखनी तुमे आश्रा करो तुम गुरु को ऊपर तुम गुरु कोन कहिछन
गुरु कहते सकाल उठिब, गुरु कहते इष्टवृत्ति करिब, गुरु कहते सदाचार पाइब, गुरु कहते दोष दर्शन करबनी, गुरु कहते परमदा परचर्चा करबनी, गुरु जहाटा कहिसंती, गुरु कहते एया एया करिवो, सेया सेया करिवाटा होची लतार स्वभाव। आदर्श रूप वृक्ष को जोड़ाई धर, बात्या आसे, पवन आसे, पानी आसे, जहारे लता ताको गुडेई की धरथबा जमा छाड़िबनी। जीवन रे एमिति अनेक परिस्थिति सृष्टि हेई पारे, परमफल अछि तो सृष्टि हेई पारे। एमिति गोटे स्त्री आसिला, जो स्त्री आसिला परे बहुत भाई मानक जीवन में सत्संग कोन इष्ट मध्य दूरी गले, काहे कि ना से स्त्री की ठाकुर पसंद आसिले, से स्त्री की ए नियमटा ताको विशृंखला ए माने श्रृंखलाटा विशृंखला लागिला। आउ से स्त्री रो हो तो उद्देश्य किछ रहिला जे भाई आमे जीवन में बड़ होबा, तमे माछ खाओ, मांस खाओ, डिस्को जिबा, एठी की जिबा, सेठी की जिबा, ये कोन धोला पिंद सत्संग जाओ, डाले मा खाओ, जा को देखुछ जय गुरु को आमे हालो हाय बाय एई अमल लोक होबा को चाहूछु। आ तमे एठी पिंदिबनी, ड्रेस पिंदिबनी, पुरुष को एमिति कथार्ता करिवो, सासु ससुर के एगुडा की करूछि म ए ख्याल नै कि होय सेठी पुरुषटा इष्ट मुठारु दूरी गला। विभिन्न अवस्था आसी पारे, जीवन विभिन्न बहुत बाधा आसी पारे, से समस्त किछि एटा गोटे उदाहरण रे कहिबी। बाधा अनेक प्रकार हेई पारे। गोटे लोक तार व्यवसाय क्षति हला, सेठी से होय तो अभिषेक ठाकुर को धरितिली, ठाकुर कोन देले मते, जनकर संतान होनी से कहै ठाकुर को दीक्षा नैछि, कोन मोर कोळ खाली। जनकर बापा चली गले, से कहले मु सेही दिन ठाकुर फोटो नै गाड़ी रे उपाड़ देले, काहे ना मो बापा चली गले, कहले बापा बयस केते हेतला, ना बापा को बयस हेतला 62 वर्ष। 62 वर्ष बयस हेतला, बापा चली गले बोली से ठाकुर फोटो नै गाड़ी रे ता कुएर कोड पकई देले, कहले मु सेही दिन चली गली। ए होची लोकर विश्वास। बहुत प्रकार बाधा विपत्ति भितरे ठाकुरंकर प्रति निष्ठा ए जो करिवाटा न भूली जिबाटा होची आदर्श रूप वृक्ष को जोड़ाई धरिबा। आ ए जोड़ाई धरिबाटा हेले ए जो सिद्ध काम, सबु काम रे अजय, सब काम रे सफल एटा होबाटा हबो। आमे जीवन रो लक्ष्यटा होची आनंद पाइबा। आनंदटा सत को छाड़ी के आनंद नै। बहुत लोग असत रे जाई आनंद खोजे नाही, सीधा कथा। सेति में ठाकुर कहले मेगुण कोठारे बा सत रे चित्त संलग्न करी आत्म उन्नयन पे यत्नवान होई। आत्म उन्नयन गुरु आ सत माने गुरु ताको अनुशासनवाद याकू बाद देख कोउटा आत्म उन्नयन नाही। आ पिलाटीर जीवन आज जेतु आरंभ होउची, भालोबासार एकटा सोनार हरिण যৌবনে ধরা দিয়ে সরিষ ফুটলি বিছি দেলে বুনি হয়ে যায়, আর উঠেই হুয়েনি। সংসার ভিতরে মন বিছে হয়ে যায়, টঙ্কারে পয়সারে স্ত্রীরে বা অন্য মান দায়ী দায়িত্ব ভিতরে ব্যাপার অনুযায়ী মনকু একজুট করি হুয়েনি। এই যে আদিত্য যে বয়সরে দীক্ষা নেইছি, এইটা হচ্ছে একজুট মনকু একমুখী করিবা। ঠাকুর যে 16 না মনটাକୁ চাইতেলে এইটাକୁ করিবার উপযুক্ত সময়। আর আমি ঠাকুর পাখে প্রার্থনা করিবু আদিত্য কর্মী হইকরি এই সৎসঙ্গরে বাহারু, তার যাজনরে তার ইষ্ট কর্মরে বহু লোকଙ୍କର সে মঙ্গল আনি পারু। ଏହା ହିଁ ଆମେ ପରମ ପିତାଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା ରଖିବା। ପୁଣି ଥରେ এই ସତ୍ସଙ୍ଗ ଉଦ୍ୟୋକ୍ତା এই ପରିବାରର ସମସ୍ତଙ୍କର ଜୀବନ ଇଷ୍ଟମୟ ହେଇ ଉଠୁ, ଆପଣମାନଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଇ ଉଠୁ। ଜୟ ଗୁରୁ। आज ब्लॉग तुम देखिले कि मुझे जेपी भाई बहुत सुंदर जाजन आपन केमती लगे निश्चय कमेंट कर जन पुणी देखा गोटे नव ब्लॉग रोचे। आप देवराज नमस्कार। जय जगन्नाथ, जय गुरु।